छठी माई के घाटिया पे आजन बाजन बाजन बाजावा हो। छठी माई के घाटिया पे आजन बाजन बाजन बाजावा बाजन बाजावा हो। गोदिया में होई है लालनवा दर्शन करे आई हो। गोदिया में होई है लालनवा दर्शन करे आई हो। नारियर के सुथनिया से दौरा सजाई हो। नीबुआ नरियलवा के सुथनी से सुपवा सजाई हो। गोदिया में होई है लालनवा दर्शन करे आई बेदी पूजे आई हो। घटिया पमड़ावा गड़ाई कल साधाराई हो। घटिया पा चंदना छिरी कब बेदी या बनाई हो। उखिया के मड़ावा छावाई दर्शन करे आई दर्शन करे आई हो। छठी माई के घाटिया पे आजन बाजन बाजन बाजावा बाजन बाजावा हो। गोदिया में होई है लालनवा दर्शन करे आई दर्शन करे आई हो। घटिया पकोसिया भराई मंगल गवाई मंगल गवाई। घटिया प मंगल गवाई दीप का जलाई दीप का जलाई हो। गोदिया में होई है लालनवा दर्शन करे आई दर्शन करे आई हो। छठी माई के घाटिया पे आजन बाजन बाजन बाजावाई चननी टांगाई हो। गोदिया में होई है लालनवा कोसी या भराई कोसिया भराई अरे हो घटिए प बजाना बाजा भयर घदिया भयर घदीवा हो। छठी माई के घटिया पे आजन बाजन बाजन बाजावाई बाजन बाजा